बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सिंध जी तारा तरीन मौसम की ख्याल संगत मानूल मरी अहमद दोस्तन जो खिदमत में हाजिर आज तारीख 22 दिसंबर 12 महीना 2024 जी दोस्तों सिंध जी तारा तरीन मौसम की हाल मुताबिक कर लीजिए इन हफ्ते में कराची का कश्मीर यानी सिंध जो सब मंजन व शहरन की तफसीलाती मौसम रिपोर्ट इन वीडियो में दोस्तन के बुधाएं दोस्त वीडियो शुरू थियण खां पहिरियों असांजे पेज के लाइक पोस्ट कमेंट ऐं वीडियो के जरूर शेयर कंदा सबका पहले हलकार का जी इन हफ्ते में सिंध मौसम कीअं रहंदो गर्मी सर्दी मौसम यानी बरसात जी जो प्रोग्राम आहे सिलसिलो आहे यानी जो ईंदड़ हफ्तो आहे सिंध में मौसम के हिसाब से कीअं गुज़रंदो उन जे मुताबिक दोस्तन के वीडियो में एक ज़बरदस्त तफसीली मौसम रिपोर्ट ॿुधाईंदुसि सबका पहिरीं ॻाल्हि कजे उत्तर सिंध ईंदड़ हफ्ते मौसम कीअं रहंदो जंहिंमें ख़सूसन अगरि ॾिसिजे लाड़कानो लतोदीरो कंदकोट कशमोर डोकरी बाकरानी गरियासीन खानपुर लकी शिकारपुर जैकमाबाद ठल कंबर कुबो सईद खान मीरू खान नसीराबाद शहरतकोट जूनो जो वारानी सखर पनवाकली रोहरी सालोकट सखर ढरकी गोटकी खानगरा मीरपुर माथेलो ओडारो फैज़गंज गंबर खैरपुर चुंड को अछड़ो थर ताईं ईंदड़ हफ्ते मौसम मुताबिक नॉर्मल खां गुझे घटि उत्तर ओभर जूं हवाऊं हलंदियूं ऐं ईंदड़ हफ्ते में इन्हनि इलाइक़नि में टेम्परेचर यानी सेंटीग्रेड जेको आहे राति जो 7 खां 10-11 ताईं जेको सो बरक़रार रहंदो इन हफ़्ते में इन इलाइक़नि में बरसात जी ख़ासि सिलसिलो या बरसात जी ख़ासि प्रोग्राम न आहे वधीक अगरि ॻाल्हि कजे ईंदड़ हफ़्ते में मेहर खैरपुर नातनशाह जोही दादू सेवन खीलचात खीलकर वाईपांदी महराबपुर कंडियारो भैया सकरंज काजी अहमद नवाबशाह दौर जूने जो सोबेदोरो मीरवा कोट कीची कुंगरी मोरो मशहूर जाम नवाज अली खिपरू सांगन शरदपुर संझोरो टंडो आदम ऐं शाहपुर चाकर जे आसपास इलाइक़नि में ईंदड़ हफ़्ते नॉर्मल खां कुझु घटि किते नॉर्मल हवाऊं उत्तर ओभर जूं जारी रहंदा ईंदड़ हफ़्ते में इन इलाइक़नि में बि टेम्परेचर 8 खां 12 ताईं जारी रहंदो ऐं सीअ जी सख़्त लहर या बरसाति जी ईंदड़ हफ़्ते में इम्कान फ़िलहाल न पिया ॾिसजनि ईंदड़ हफ़्ते जी ॻाल्हि कजे अगरि वधीक ॾिसजे त कराची नूरियाबाद थानो बोलाखाना मांझंद भितशाह हैदराबाद कोटली हाला मटियाली न्यू सईदाबाद मीरपुर गासा उमरकोट कुंजरी समारो फिरोजाबाद मारी छाछरो दाली दीपली इस्लामकोट मिठी कलोई नंगर पार्कर के आसपास ताईं ईंदड़ हफ़्ते में नॉर्मल खां कुझु तेज़ करे नॉर्मल उत्तर ओभर जो हवाऊं जारी रहंदा ऐं ईंदड़ हफ़्ते में इन इलाइक़नि में बरसात जी त ख़ासि प्रोग्राम न पियो ॾिसो बाक़ी कमज़ोर सिलसिला थर पार्कर खां ओभर ॾखण दरगाह हिंदुस्तान में अची सघे थो जंहिंमें बि थर पार्कर जे इलाइक़नि में बरसात जी ख़ासि इम्कान न पिया ॾिसजनि इन्हनि इलाइक़नि में ईंदड़ हफ़्ते में बि टेम्परेचर 10 खां 12 ताईं जेको आहे सो सिलसिलो टेम्परेचर यानी सेंटीग्रेड जारी रहंदो ऐं इन खां अलावा अगरि ॾिसिजे वधीक सिंध जे ॾखिण सिंध जे इलाइक़नि में जंहिंमें अगरि ॾिसिजे न्यू सईदाबाद मटियारी हाला चंबर टंडो अलिहार बुलवी शाह करीम टंडो गुलाम हैदर टंडो मोहम्मद खान टंडो जाम बदीन मातली फजल राहू तलहार टंडो बागो कोट गुलाम मोहम्मद जूदो डिग्री सजावल वलाची कलो गहमर मीरपुर बठोरो ठटो जाती चूहर जमाली गारो घोराबादी शाह बंदर खेती बंदर खारो चान साहिली पट्टी ताईं ईंदड़ हफ़्ते नॉर्मल त कॾहिं नॉर्मल खां कुझु तेज़ त कॾहिं कुझु घटि नॉर्मल खां कुझु घटि उत्तर ओभर जो हवाऊं जारी रहंदा ऐं टेम्परेचर में कुझु वधीक इज़ाफ़ो अचण जा इम्कान यानी राति जो सेंटीग्रेड 12 खां 14 ताईं रहंदो ऐं ईंदड़ हफ़्ते इन इलाइक़नि में बरसात जी ख़ासि प्रोग्राम या बरसात जी ख़ासि इम्कान न आहिनि अलबत्ता सिंधवासियुनि खे उहो ॿुधाए सघूं था त यानी 31 दिसंबर या 30 दिसंबर यानी जे आख़िर में ऐं जनवरी जे शुरूआती हफ़्ते में जेको बरसाती हिकु निज़ाम ईरान खां बलूचिस्तान जे रस्ते में पंजाब के बीके ताईं पंहिंजो सफ़र कंदो ऐं जंहिं सबबु यानी जनवरी जी शुरूआती हफ़्ते में कुझु इम्कान बरसात जा सिंध में ॾिसजनि पिया जंहिंमें सिंध जे इलाइक़नि में बरसाति मुमकिन थी सघे थो इन जी तफ़सीलात इंशाअल्लाह पंहिंजे ॿिए वीडियो में दोस्तनि खे ॿुधाईंदासीं वधीक असांखे ॾींदा इजाज़त अल्लाह निगहबान।